राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, संगवारी हो, स्वागत है आप लोगों के इस ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी हमन चढ़ गए हैं ट्रेन में, जहाँ हमन जात हैं डोंगरगढ़। तो आप मन बता नहीं रही होगी, बहुत दूर आगे रायपुर के स्टेशन में पहुंच चुके हैं और खात हैं अभी बिही, जो कि देसी में विदेशी बिही है। बहुत जबरदस्त है संगवारी हो। अभी जैसे ट्रेन हमारे छूटिस हवय, आगे ना बाद में बताहूँ। तो खबड़ा सिंह गबर गबर खाते हुए। शायद भात खाए खात रहे। पेट के लिए सब करना पड़ता है। संगवारी हो, ट्रेन छूट गई हवय, है ना, निकलबो हमन ह। डोंगरगढ़ बमलाई हो। दिखत भी नहीं ढंग से यार। अतका साफ साफ दिखत हो का चीगा? और क्वालिटी तो कम नहीं है। तो फाइनली डोंगरगढ़ पहुंच गए, संगवारी हो। अब हम उतरना है डोंगरगढ़ में। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हैं डोंगरगढ़ के मंदिर में, सॉरी, ये स्टेशन हरे, स्टेशन से बाहर आ गए, अभी जस्ट पहुंचे हैं। टाइम हो गया 6:30 बजत हे और हमन लगभग उतरे संगवारी 10 मिनट हो गए उतरे। ओती बर बहुत दूर ले गए, काबर के सबसे आगू डिब्बा में रहे, तो ओती बर आगे चल दे रहे, आगे से इनके करके घूम के आल पड़ी, तो लेट हो गई से। संगवारी, आप मन सबसे एक बात बताऊं, तैयार थे। संगवारी हो, हमारे साथ बहुत बड़े दुर्घटना हो गई से। आप मन दुर्घटना के जीता जागता सबूत देखात हूँ। ये हरे जीता जागता सबूत। 350 रुपये पेनाल्टी भरे पड़िस हमन ला, काबर कि हमन कटाए रहेन लोकल के टिकट और बैठ गए रहेन छत्तीसगढ़ एक्सप्रेस में। हमर ह कटे लोकल वाला, और लोकल के टाइम रहिस लगभग 8 बजे शाम के रहिस है ना, अभी के, तो हमन पहले से चढ़ गए रहिस, तो 350 के जबरन के पेनाल्टी भरे पड़िस। तो हमने इतना नहीं है कि संगवारी, काबर की गलती हमर रहिस सब, तो स्वीकार करेन हमन ह, गलती हमर रहिस। फिलहाल अभी फोटो के खींचेंगे, जबरदस्त है, पार्क बन गए संगवारी हो, देख सकते हो हर तरफ इतना जबरदस्त है संगवारी हो, का ही बताऊं, अपनी फोटो खींचत हूँ, अपन फोटो में इंस्टाग्राम में जाके मस्त देख लेना, है ना? दर्शन करना हवे हम गुरु भगवान के और माता के दर्शन करने हैं हम लोग। और इतना भीड़ है, इतना भीड़ है अंदर। आज बस आरती हुई तो जस्ट आरती के बाद मूर्ति आ गई, फूल पान लेके। अभी अंदर में फिर रात के समय सुबह दर्शन करबो अलग से, लेकिन अभी फिलहाल आज यहाँ पे अभी दर्शन कर लेते हैं, उसके बाद ही कार्य काम करेंगे। चलो बनो, अभी देखो आज आप लोग वीडियो में चारों तरफ, चारों तरफ। त संगवारी हो, घूमत घूमत हो गई हालत खराब एकदम से, पूरा तरीका से एकदम हालत खराब हो गई संगवारी हो, इससे बढ़िया थे। अब हमन अभी आए खाना खाए ला, काबर कि मैं सुबह से कुछ नहीं खाया हूँ, समय नहीं मिली संगवारी हो, एती तेती करत करत में बार बार मतलब तुरंत तुरंत बस मिल जात रहिस, और भीड़, इतना भीड़ रहिस हे, काबर कि आज होली के जस्ट दूसरा दिन है, होली के बाद वाला दिन, तो बहुत कन बस तो बंद रहिस हवय। मतलब खाए के समय नहीं मिलत रहिस मोला। ये भाई तो खाना वाना खा के ड्यूटी निभा के आइस भैया, ये अपन ड्यूटी से। अभी फिलहाल खाना वाना खाए बर आए संगवारी, होटल है सामने में। फिर खाना वाना खा के फिर सोए के व्यवस्था देखबो, कौन मेर सोना है, का करना है, रात भर बिताना है किसनो करके। तो फिर तो संगवारी हो, अभी हमन ह बहुत घूमे हन, बहुत घूमे हन, घूम घाम के खाना वाना खा के हमन ह आ गेन फिर से रेलवे स्टेशन में, काबर कि मोबाइल में चार्जिंग वार्जिंग नहीं है, तो फिलहाल चार्जिंग वार्जिंग चघाना है। तो अभी चार्जिंग वार्जिंग चघाना है, दे पोर्ट मिलिस हे एक ठा, बहुत मुश्किल से मिले हवय। तो देख ना, ये एडिट में लगे हे, देख रील बनिस त एक ठन एडिट करत हवय संगवारी हो। तो फिलहाल यही मेर अभी एडिट फेडिट करके खाना वाना खा के आ गेन, मस्त सोबो एक नींद, ओकर बाद तो उठे के बाद पता नहीं का होही संगवारी, वीडियो सीडियो बनाबो करके सोचत हन, बन जाए तो अच्छा है। नहीं तो संगवारी हो, हमर बोरिंग लगे धलिस हे मिले, अब जाए के मन करत हे उधर वीडियो सीडियो बनाए ला। तो फिलहाल अभी वीडियो सीडियो बनाए ला उधर निकलबो। ए मेर तो अच्छा नहीं लगत हे संगवारी हो, पंखा चलत मस्त हे, लेकिन तभो तो ले मच्छर चाबत हवय और एडिट फेडिट करत हे। तो संगवारी हो, पता नहीं इतना भीड़ है, मैं ऐसे समय में, आने समय में देखे नहीं रहे हों कि अतका भीड़ रहिथे करके। और आज पहली बार देखत हंव, मतलब बमलेश्वरी में इतना ज्यादा भीड़ है, मतलब डोंगरगढ़ में देखत हे, अभी पूरा आत हे जनता मन। और प्लस ओती बर ना संगवारी हो, वो आगे में बहुत भीड़ है, बहुत ज्यादा भीड़, तेकर वजह से मैं यही साइड आ रहे हूँ, वीडियो बनाऊँ इसे कर, मतलब वही साइड बोर्ड भी रहिस संगवारी हो, एक पास में तो बोर्ड रहिस तो बोर्ड में अपन काम ये करे हूँ, चार्जिंग वार्जिंग चढ़ाए, फुल हो गए चार्जिंग, तो एखर ला चार्जिंग चढ़ाना है। तो आज के ब्लॉग यहीं तक है, तो मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।